तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन जावत हन आज सिरपुर। अब्बड़ दिन हो गए हमन व्लॉग व्लॉग नहीं बनावत हन, घूमे फिरे आवत नहीं हन, खेत खार में बिजी रहेन, तेकर सेती नहीं बनात रहेन। त जावत हन सिरपुर घूमे बर, त अलवा जलवा कहीं कुछ वीडियो बना देत हन। त लाइक सब्सक्राइब कर दो, मन लागी त, नहीं लागी त मत करहू यार का। तो चलो चलते हैं, हमन सिरपुर जावत हन आज। तो संगवारी हो, हमन जावत हवन सिरपुर। फोटो में यार दो झन जावत हन, एक झन आदमी रिहिस हे, किसी कारण से नहीं जावत हे, काबर कि ओकर पेपर हाथ में कुछ वैसे सुने में आए हे। तो दो झन जावत हन, मस्ती कर सकबो नहीं, एक तो लजात हन, मतलब आदमी हे। फिर मुंह कर नहीं लजात हन, और कर आदमी हे। जात हन हमन दे, नरेगा वाला रोड हे। सामने खड़े हावे एक ठन ट्रैक्टर। मैं लगाता रहे चश्मा, काबर कि एती आदमी मन बहुत ज्यादा घूमत रहथे। बढ़िया आदमी हन यार, काय करबो, जात हन सिरपुर डहन। प्यार हुआ इकरार हुआ। इकरार हवे एक ठन ठेला, या नहीं मिले केला। कर बिना सुन्ना सुन्ना। अरे, आखिरी आवाज है, काफी देर। बोल बम। ए, सिरपुर जावत हावन हमन हा रे, भैया पगला बरोबर जावत हावन रे। ए, सिरपुर घूमे बर जावत हावन। मजा आवत नहीं है, कैसे करा? मजा नहीं आवत है, तो चल जावत है ता। ए, कैसे करूं? दिल ला चुरा के दिलदार हो गे रे, वीडियो बना के टूरा टड़नक टटे। काय गाना गाऊं रे? तो संगवारी, हमन जावत हन सिरपुर, लेकिन सिरपुर डहन जावत हन, लेकिन कोई बोल बम वाला मन नहीं दिखत हवे यार। पूरा सुन्ना सुन्ना लागत हवे रोड मन। बीच बीच में बनात हवन वीडियो, काबर कि हमर कहीं समझ नहीं आत हे, कहीं नहीं चलत हे वीडियो बने। आवाज हमन आवत नहीं, काबर कि हमन माइक वाइक नहीं पकड़े हन। हवा तूफान चलत थोड़ा थोड़ा, तो हवा के आवाज बहुत ज्यादा आ जात। तो रिकॉर्डिंग तो करत हन, आवाज आत हे कि नहीं पता नहीं। ये सिरपुर वाला रोड, हमर पहचान के कोई आदमी नहीं दिखत हे। अबे मारबे का रे साले का। संगवारी, बहुत ज्यादा तेज गाड़ी चलावत, किसे के आदमी डरवा डरिस हे। साले चोर है, कोने में खात रहा। फिर ऐसी तैसी। तो देख सकते थे, बोल बम वाला मन जावत हवे, दिखत तो नहीं है, लेकिन फिर भी देखे के मन होई तो देख सकते हो। आके यहाँ सिरपुर में, सिरपुर मेला में हाँ घूमे बर आए हो, लागत हे पूरा सुन्ना सुन्ना। तो क्या भिड़ू लोग, अपन लोग इधर सिरपुर घूमने आए हैं, लेकिन पूरा सुन्ना सुन्ना लग रहा है। कैसे लग रहा है आपको? कुछ बोलो। तो संगवारी भैया कुछ नहीं बोलना चाहते, काबर कि ये गाड़ी चलाई में मगन है, और ना गाड़ी से प्यार हो गए लगथे, एकर सेती ये मोर संग नहीं गोठियात हे। मोर मया ला नहीं जानिस हे टूरा हा। बोल बम। दिखा, दिखा, दिखा। तो संगवारी हे, यहाँ पे बोल बम वाला मन जावत हे अबे अपन अपन घर। बोल बम आए रिहिसे, जात हवे घर। यहाँ पे भगवान शिव के ऊपर जल वल चढ़ा के, हैं? रेंगत तो जाथे यार, रेंगत जाथे, लेकिन यहाँ पे मन तो गाड़ी में जात हवे। काय गाड़ी हे? काय गाड़ी कथे नहीं जानों मैं, टटोर धुन काय काय कथे, गाड़ी वाड़ी के नाम नहीं जानों। अरे पूरा धान वान बोआए, हरियर हरियर दिखत हवे, पूरा हरियाली आए। ये हरे हमर छत्तीसगढ़ के पहचान, देश की हरियाली है। बोल बम। हाँ यार, कहीं संगवारी यहाँ पे बहुत जन बोल बम वाला दिख। अय्यो रामा, केन्न स्वामी, वन्न स्वामी, केट्ट कट्टड़ गैया। चलत हवे, तेकर सेती हमर आवाज ठीक से नहीं सुनात हो वीडियो में, त माफी दू संगवारी हो, काबर के हमन वीडियो ला बनात हन, अब आवाज नहीं सुनाए तेला नहीं जानन। और मोबाइल ह उतना ये नहीं है, काबर की हाथ में धरे हवा मोबाइल ला, और हवा तको चलत हवे, गाड़ी का आवाज तको आत होही, काबर की माइक वाइक तो पकड़े नहीं हन। ये हरे सिरपुर रोड। हाय, अयो रामा, कितना बेर पहुंचेगा अपन सिरपुर? सिरपुर पहुंचेगा तो वीडियो बनाएगा, मन लागही ता। लजाबो त वीडियो नहीं बनाए सकन, और नहीं लजाबो त अलकरहा वीडियो बनाबो, मजा करबो, मस्ती करबो। तब तक के लिए बने रहो हमर वीडियो में संगवारी हो। जावत हवन सिरपुर हमन, मजा तो आवत नहीं है ना। तो भिड़ू लोग, अपन लोग मंजिल पे पहुंचेगा तो वहां पे क्या करेगा, क्या करेगा बोलो सब। यहाँ तो नहीं पहुंच गया होगा। तो संगवारी हो, बोल बम वाला मन घर वापसी करत हवे, ट्रैक्टर में आए हवे, रेंगत आए हवे, फटफटी में आए हवे, मोटर गाड़ी, बस, ट्रेन, कहीं कुछ मन में आए हवे। बस ट्रेन तो नहीं दिखत हवे, बस ट्रैक्टर वाला मन ज्यादा दिखत हवे अउ बाइक वाला मन ह। ये काय गाड़ी है रे? ये काय गाड़ी है ते पता नहीं चलत हवे, अजीब टाइप से दिखत हवे। देख सकते हो कितना बड़े आगू है, ऊपर में काय हवे? ये बाइक हवे ऊपर में। ए, मस्त जवानी। पगला बना के दीवाना बनाए रे। रोड की जान डाल रे। मार खा थोरे जबर वीडियो बनात बनात, मतलब सिरपुर में। अरे हमन सिरपुर में जात हन तो वीडियो बनाबो का सोचत हवन कि देखथन ना वीडियो बना पाबो कि नहीं। मार गारी थोरे खा जाबो वीडियो बनाबो त करके डर तको लागथे, कोई कहीं झन कर दे। लेकिन डरेगा तो क्या करेगा इस दुनिया में, डरने का नहीं, ऐसा बोला है एक झन महापुरुष है। तो कौन महापुरुष है तेला नहीं जानो, लागथे बीच से बने कस लागत हवे अभी अभी। सावन आ गए यहाँ पे, लेकिन बारिश नहीं आत हवे। बहुत गाना बने यहाँ पे, सावन आया है मोहब्बत बरसा देना, पहले पानी तो बरसाए, फिर ओकर बाद मोहब्बत। ए, बोल बम। अरे हमर मोबाइल में पहली असन वीडियो नहीं आत हवे, काबर कि मोबाइल के कैमरा तको डोकरा होगे कस लागथे, निपोर के कैमरा बने दिखत नहीं। थोड़ा देर के वीडियो बनात तो लाज नहीं लागे, बने दिखत नहीं है, क्वालिटी पूरा बिगड़ गया है। जय हो भोले बाबा। संगवारी हो। तो संगवारी, हमन पहुंच चुके हैं सिरपुर। देख सकते हो हमन, ये दे पूरा आदमी मन के भीड़ भाड़ लगे नहीं है, इहाँ ले हेल्ला हेल्ला लागत हवे का। देख सकते हो काकर भतीजा चूना लेके आत हवे पान बर, पान खाए के मन लागत हे कहा। तो क्या भिड़ू लोग इधर घूमते आए, लेकिन पूरा खाली पीली कहा। संगवारी, हमन आए हैं सिरपुर, ये देख सकते हो मोटा हरी है। एती अलकरहा घाम हावे, ते घाम में पूरा पसीना निकल जात हावे। बोल बोला। ये ना हरे ले थोड़ा बने लागथे। ते सीधा अच्छा जाता गा। अच्छा तो आथे रे, मस्त है। तो संगवारी, हमन सिरपुर में घूमत हावन। सुने को क्या हम फिर अभी देख सकते हैं, काय काय हावे नहीं जानो कहीं दिखत। शंकर भगवान। तो संगवारी, हमन संगवारी मन आगे, देख सकत हो, आज नहा धो तो संगवारी, यहाँ पे हमारे साथ आ चुके हैं हमारे छोटा भाई भोलू का हाथ में। तो देख सकते हो, टोपी लगाए हवे। ये हरे भोलू, ये भोला बाबा के दर्शन करे आए। मस्त साथ है। यार, हमन तो लेते हैं। यार, वीडियो बना तो कुछ गलत है। यार, ऐसे दिखा रहे हैं सब। सामने सामने चले। यार। तहूँ दिखत हस ना? हाँ, तहूँ दिखत हस। जस्ट जो कि का देखो। आजा छोटू। काय? तो फाइनली गाइस, यहाँ पे मैं मुंह धो के आ चुके हूँ। हाँ, ये दे, चकचक ले। कैसे दिखत है? चकचक ले दिखत है, बने नहीं दिखत है। एकदम लल्लन टाप। काय हमन है सिरपुर। ये दे, मोटू साहब भी आगे का। ये तो मोटू भी आ चुके हैं, लेकिन गोठियाय नहीं, निपोर के कहा। ये चल घाम के पवन कहाँ है? पवन है। सर, हाँ, यहाँ है पवन। वीडियो में जिंदा भी बेकार है। फोटो खींचे। फोटो खींच। नहीं जाना है। चल आ जा। तो संगवारी, हम सिरपुर में आ चुके हैं ना, यहाँ पे मोटू है, छोटू है और टुल्लू है और भोलू है और मैं हूँ राम। अब आज तो मस्त, आज दिला दिखा तो मस्त है। फोटो खींचा। तो संगवारी, हम सिरपुर आए हैं, लेकिन वीडियो बनात हन, लेकिन मजा नहीं आत है। मजा नहीं आत, तेकर बर डिसलाइक कर सकत हो, लाइक करे के मन लाइक कर दो, नीचे लागे मजा नहीं आए तो मत कर लाइक। तो ना आता कथी करन किस। तो संगवारी हो ना, सिरपुर आ जावत हवन घर खातिर। इतना कह सकबे यार, का कह सकबे, मजा नहीं है इसे यार, पूरा सिरपुर आ रहे हैं, लेकिन मूड ऑफ पूरा ऐसी तैसी बेंदरा चाप दिस। गाड़ी धर के आ तू, गाड़ी। बोल बम। तो संगवारी, सब आदमी मन एती ओती देखत हवे, कैसे करत हवे काके। तो अरे हमन फाइनली हमन ह ये दे मंदिर आ चुके हैं। तो मोर जूता ल कोई चुरा के लेके चल, मैं नहीं जानूँ। जय शंकर। तो संगवारी, हमन मंदिर आ चुके हैं। यहाँ पे काय मंदिर, कृष्ण भगवान के मंदिर है, राधे कृष्ण मंदिर। तो संगवारी, यहाँ पे देख सकते हो पूरा मंदिर है, भगवान मंदिर। मस्त था, अच्छा। यहाँ पूरा हमारे गांव के आदमी है, देख सकते हो पगला भैया आदमी का। जय कृष्ण भगवान का। अच्छा, तो आप क्या? वहाँ का फोटो खिंचवाते हैं, वीडियो बनाते हैं। अरे दर्पण ला कौन लेके कर? Happy birthday, happy birthday, happy birthday. तो संगवारी, यहाँ पे है बस छोटे वाले का बर्थडे, तो आप मन भी कमेंट बॉक्स में बर्थडे विश कर सकते हो। सही बात कहा, सही। सही बात। यहाँ पे टॉप लिखा। संगवारी हो, मोटू नींद नींद लागत हे, तो कुछ कहना चाहत हो का? ये दे मनीष पांडे यहाँ पे बहुत दिन बाद मिले हवे। कहाँ रहते ते पता नहीं है, यहाँ रहते का सुने में आए। मैं देखूँ कि मोर यूट्यूबर दोस्त हा आज सिरपुर आए, ओकरे नाम से महूँ घूमे अब आ गए। तो बोले कर जीवन भक्ति की जय। एकर चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और बहुत बहुत प्यार दो, मतलब 1000 सब्सक्राइबर एक ही दिन में हो जाए। अब नहीं कर, कैसे करो भाई, कहा के है बस कहा। तो संगवारी हो, बहुत आदमी मोला चिन्हत नहीं हो, काबर कि मोर दाढ़ी बाढ़ चुके का। तो संगवारी हो, संगवारी हो, संगवारी, ओए। बोलो ना रे, सोच गए। हाँ, कारण। तो संगवारी हो, ए संगवारी हो, कैसे कुछ नहीं कहा, नहीं पर क्यों? तो संगवारी हो, यहाँ पे कुछ नहीं कहा संगवारी मन है। तो बोले कर जीवन भक्ति की जय। अउ काय गोठियाबो यार। तो संगवारी, बहुत आदमी कथे कि मोला बदल गे का, लेकिन मैं बदले बदले नहीं हूँ, बस दाढ़ी बाढ़ गई। तो संगवारी हो, एला तिरबिस लाग गे, अलकरहा घाम गर्मी के नाम से। घाम चंचरा करत ए संगवारी हो, देख सकते हो यहाँ पे मन बइहा हो गए का, कहा था बे, लेकिन बइहा यहाँ नहीं हुआ संगवारी हो। देख सकते हो हम सिरपुर में घूमत हन यहाँ पे, पूरा खाली पीली हावे। आगू डाहर ले पूरा भैंसा मन आथे। बोल बम। बोल बम। बोल बम। बम। आगे वाले कहीं नहीं कहा थे, पाछू वाला हमन कहीं नहीं कहा थे। ले, मैं ही बोले थे बोल बम। पांडे जी कर जरूर। तो यहाँ पे देख सकते हो भैंसा मन चर बुल के आवत हावे। कहाँ कहाँ गे रिहिस ते। ला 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 रे। बइहा बनाए तोला भोलू रे। आइयो रामा भोलो। बोल बा। बोल बा। बोल बा। बोल बा। आगू वाला। बोल बा। पाछू वाला। बोल बा। बीच वाला। बोल बा। सब झन। बोल बोल बा। तो कैसे तोर मया ला कोन नहीं जानी? तोर मया पीरित ला नहीं जाने दे रे। सब जान हो, मैं जान लगा। जा, यही मन ला। हल्का हल्का गोठियात तहुल डालबो। तो संगवारी हो, हमर बचपन के शौक रिहिस के हमन इसने मिठाई खान। एक आए बॉम्बे मिठाई कथे, हमन बॉम्बे तो कभू नहीं गए, लेकिन बॉम्बे मिठाई खाए मिलत आज हमन ला भोलू के तरफ से। तो ओकर जीवन भक्ति की जय। मजा आ गया रे। मजा आ गया रे। जान के देखो तो कल। मीठ मीठ है ना भाई ना। तो संगवारी, आप मन भी खाना चाहत हो तो मैं कल चाट के देख लो। आ सकते हो सिरपुर घूमे मेला ही, तो मिल जाए वहाँ बॉम्बे मिठाई। देख सकते हो मोटा कैसे भरत मुंह में। अच्छी।